मौसा ए खरारे कौन करुचंदी किए काम करचंदी खेती बाड़ी आपण को बाड़ी सब कौन लगे चलो नड़िया गछ लगे एटा आउ एटा कौन लगाउचंदी कहीं बैगण आउ एगुड़ा भी बैगण गुड़ा देखिए आसला ये शाग लगे लंका तो फल बैगण कहीं पड़ी बैगण कहीं पुई धनिया अरे बा खेत तो बढ़िया लगे